हेमो देई कोड हेई के बे टॉर्च में पॉकेट टॉर्च पॉकेट मार जल्दी मार ई गछ आइला ना गछडा कम पकेला ई गछडा कम पकेछि जिबा कि दिसे करगु तू पूरा पाखु ना को जाली की जीवा भाई सो है गाइस जजना वेलकम टू ओडिसा कोस्ट ब्लॉग तामे आसी पहुंच जाइछु से लोकेशन ने जोडी की पचारणी आसे गो चरिया को जे सतरे आसे हां पर जोरटा जो अछि जो बर गछ देखान को लगे सेठी गाधाए नुगा फुगा भी थुए हम खोजिया त नुगड़ा खाली खोजिया रे हमर पाला दौड़ी भी आई धरा पर मर जीवो पाला दौड़ी बंधाई की भाई जीवा चलो ये लुगा को से खोली गई थी आ कोन से ना पूरा उलग्न अवस्था ए एटा देखो देखिए भाई हाडो ताकोडा मोबाइल दे ना टॉर्चटा मत दोनो उठे अंधार देखो सब हां तुम सीट चलो कहले भाई आज पूरा जाओ तुम भाई क्वाड जाओ टॉर्चटा यार देखो ना कहिया दे दे रे आज पूरा पारा दो गाइस पाटो देखो पूरा खतरा ए जाओ ना रे ता भीतर पड़ जा देखि ए छोड़ हळटा पूरा पाटोटा भाई किछि देखा ही जाउ ना दिन रे लोक बक कारबार करंती राती रे कोन भाई देखा जाउ सब अंधार भाई ए मो भाई ए ते हिडो बाटा आसनी ए पसी जियो गोडा ए ट्रस्टटा दियो मोबाइल पाखु ना भय देखा ही जाउनी किछि तुम पाखु गले मोबाइल पाखु करनु गोड़ गली जाउजी अरे दिन रे बारे लोक चला गुला राती हेले ना ये देखा विराट पाटोटा साउंड भाई चलो भाई ये चैलेंज अच्छी किछि ऊपर लगे से पूरा साउंड देखो आंबो अच्छो होते है भाई बिलुआ कहीं ये बिलुआ भुक्कु जी कौन है ना कुछ नहीं पढ़िए आगू जी सफा लाइन किछि है सफा लाइन ता खोज भाई दिन रे लोक कारबार करन ना हां ए साचुनी ए जो पोरा पड़ जाई पोरा दे ओ भाई पूरा कौन चंपू ओ भाई कौन है नाल ई देख भाई कैमरा को देखो भाई कैमरा को देखो चलो ओ ही देखो बसिला देखाउनी भाई हमर कोन कथा कह दे चलो जीवा से करू आज पूरा खोजा ना बंद हो भाई टाइम हमर हे के बाटा बाके हां 8:30 जत टाइम केते भाई टाइम ही बाजी जानी ना एबे टाइम न जा एबे टाइम 8:30 किंतु से भारी होता ये मोटा खंड पूरा अजीब पूरा गाँव बस लागु भारी हो लागु दिल्ली भाजी से लोकल पिला सब कथा तो आम जो होनतलु से लोकल पिला भाई आइलन से ए साइड रा भाई से कैमरा को आइलन बम भाई से कहले तमे जाओ घर पाखे ना गाँव रे सी अछि किछि परिकार दो लाइट मारे तमे टे पछु गास लाइट रे कम चार्ज है ये भाई गोड़िया रे गोड़ियाटा चलो भैया मुझे कैमरा धरची ओलानी पड़ी कैमरा साइज धीरे कैमरा दो सर कैमरा भाई विश्वास करो अरे भाई कौन होला पूरा लोग हैं देखो ना चल चप्पल पी दी भाई विश्वास करो से आडू के टोंटी माइला वाला जल्दी बोलो
আরাম আরাম হুম কি জায়গা ছাড় জায়গা না আমার জায়গা ভাই না এই ভাই টন্টিয়া মাইলা পড়ে টন্টিয়া মাইলা ক্যামেরা ধর ভাই তুমি ধর আরে ক্যামেরা ধর না কি কথা মাইলা আরে মই কহিবা কি ভাই এ বিকাশ ভাই কোন ওই কি রজ সার্চ হইলা বন্ধ করে দিছ ভাই ই করে লুগাটা চাললা বলে চাললা এ ভাই রোনা দেখতো না ব্রহ্ম হয় তো 70 বেল দেলা हां भाई নাম 70 के बेल देला भाई विश्वास रो टोंटी এই সাইড ই হামুড়ি বইলি সেই ধর ধর बोल रे আমি বেলি গুলো अरे हां रे भाई टोंटी हमारे देखिबा तो हां ये देख ना फुली दे एडा खाली बोल दे देखो छु लेकिन फुली देखो छु सी जगह ओही ऐसा भाई तुम जेतले कैमरा देली तुम आसी एट जो तुम सियाड बोले मु एट की आली जाउथली माइला टोंटिया सेही साइड पड़े फुल दो पड़े आसो भाई के माइले एडी कोई चलो जीवा खोजिया टाइम लेट है एटा भारी हो भाई धर कैमरा धर आराम से भाई जो ओडे गाधा सेट चलो मुझे पा दो जोड़े गाधा से बुझ जाए ए पड़ा पाखुका वॉइस दियो ना ऑडियंस को हमरा ठीक है सही गोड़ी है सही होचे बेस्ट हां सही ओरे भाई गड़ी जियो भाई गोड़ी आसे गोड़िया देख ए भाई बिका जाई ये कोन गोड़ी जी को जोना नुगा जरी डाबा लुगा वाला देखाला जरी अपने दी साइड गोड़िया ये भाई ये मत देखिए की ये की कोड़ी भारे बा ये गोगोंद ए भाई कोन देखाला गोगोंद भाई हे भाई चक देखाला साड़ी मिल जाई जल्दी बांध दे हे धर एटा धर अरे भाई धर किछ बंद तुम छनी बांध जल्दी बांध नहीं चला जीवा हां तो नहीं चलो बांध जीवा नहीं जा संगे जा धरी नहीं जा जेते आम होते से किछि आम किछ करते भाई पछु गस मोटर मार ना किछ थरे टंटिया खैछले आम बार अछि जिंस अछि किछ करते ना सेटा जागा पर चला कोन करे रे भाई आखबा देखियो तुम पाठ करे व्यस्त हो मु धरी दे मोर की असुविधा हो कोरो साइड गड़िया कहीं और देखिए तारे को कौन बोल एडी पकु दे आ कौन करिया को जाई नष्ट होता है जाली दो कुड़िया कौन पे बोले हमर असुविधा जदी कौन करियो ना हम लागुनी न सीमित रहला हम से करि पारे हम जदी कौन असुविधा करे समाज का एटा खराब है लाइक एटा तो मनुष्य समाज बहुत खराब एटा जाई नष्ट होता है जाली दो देखो एडी जीए भी एटे अच्छा तम जिंस हम नष्ट करलु कौन करे भाई हिम्मत है तेरा अछि मान ट्रस्ट मान हिम्मत बड़ा देखौ जिबा देख जूम करो जूमर कदल साइड रे के अछि ना हां हे उठिला एडी गुड थबो ए तमे जाली दे न मरि जिबो तमे जाला हिम्मत है लाइट मारो आउसिला भाई आउसिला जाई दो भाई तमे आनछो ना मामा तो मु तो पड़ो भाई की डाकुला सुनिछ हां अपन सुवाला मु फोन पे हां भाई आउसिला की डाकिला उडा सेही बोर्ड लाइन से हम डाकू को डाल दो जल्दी भोर गली से डाकू चले तुम डाको जल्दी भोर किन जल्दी पड़ो ए बसी पड़ भाई बसी पड़ मारी दबो तुम बस ओ भाई से कदली अछि बागरे हो तुम बस मुंडो देखै तुम बस भाई आज मरी जाए भाई बुझिलो बिकज आज न चले आज मरी जाए हमें जलुची कि घुओ गंध प्रभु गैस हो जे जल्ला धर भाई कैमरा धर मु समझ पाने जलुंदी ये धुआं की गंध भाई ये धुआं की गंध ये भाई धुआं की गंध धरन कैमराटा धर मैं जाली दे
ଧର ଭାଇ ଟର୍ଚ୍ଚ ଧର ଟେକ ଟେକି ଯାଅ ଜାଳି ଦେଇছে ପୁରା ଏଇଟା ଗୋଟେ ମଣିଷ ସମାଜ ବୁଝିଲ ଭାଇ ପୁରା ଭୁଲ। ହାତ ଲଗାନା ସେ ଜଳୁଛି ଜଳିବନି। କୁକୁର ଭୁକିଲେ କାଟି ଦେଖି ଯାଅ ଧର ଭାଇ ଧର ଗୁଡା କଣ ଦେଖୁଛି। ହେମ ଦେଇ କୁଆଡେ କିଏ ବେ ଟର୍ଚ୍ଚ ମାର ପକେଟ ମାର ଜଲ୍ଦି ମାର। ଏଇ ଗଛ ଆଇଲା ନା ଗଛଟା କଣ ପକେଇଲା ଏଇ ଗଛଟା କଣ ପକେଇଛି ଯିବା କି ସେ କରିବୁ ପୁରା ପାଖକୁ ପଳେଇ ଆକୁ ଜାଳିକି ଯିବା ଭାଇ କୁଟା ଜଳୁନି ଭାଇ କୁଟା ଦେଖା ସାଇଡ ଆଗେ ଜଳା ସେ ଛାଡିଦେ ଆମ ଛାଡିଦେ ତାକୁ ଛାଡିଦେ ଛାଡ ସେ ଜଳୁ ବୁଝିଲେ ବିକାଶ ଏଇ ପୁରା ମଣିଷ ସମାଜ ପାଇଁ ବହୁତ ଖରାପ। କଣ ହେଲା ଆକ୍ଚୁଆଲି କଣଟା ସିଏ ସେ ତା ନୁଗାଟା ଜାଳି ଦଉନି ନା ସେ ପୁରା ହୁଲୁସ୍ତୁଲ ହେଲାଣି ପୁରା ହେଇ ବିଲୁଆ କୁକୁରା ଭୁକିଲେଣି ପାଉଁଶ ପୁରା ସିରିୟସଲି ପୁରା ପାଉଁଶ ହଉଛି ଭାଇ ପୁରା ଶୁଣ ବିଶ୍ୱାସ କର ଶୁଣ ଜାଳିବା ତାପରେ ଯିବା ନ ଯାଇ ହବନି ଏଠୁ ଅଧାରୁ ଯାଇପାରିବନି ଜମା ଆରାମସେ ଜଲ୍ଦି ଜାଳ ତାକୁ ଜଲ୍ଦି ଜାଳ ଆଉ ଗୋଟେ ଦିନ ଗୋଟେ ଜାଳ ଆରାମସେ ସେ ରାଗିଗଲାଣି ପୁରା ନ ନାରି ଗଲେ ମାରିଦବ ସେ ଜଲ୍ଦି ଜାଳି ଯିବା କିଛି ସିଏ ଆମେ ଜାଳିଲେ ଛାଡି ସିଏ ଆଉ ଯାଇପାରିବନି ଘରକୁ ଯାଇପାରିବନି ଘରକୁ ଗଲା ସେ କ୍ୟାମେରା ସାମନେ ପଳେଇ ଆସିବ ଯଦି ସିଏ ଆସିପାରିବନି ଆମେ ବ୍ଲର କରିଦବା ଏଠି ଆସ ଝିଅ ବି ଅଛି ଏଠି ଆସ ଆମେ କ୍ଷତି ପହଞ୍ଚେଇବୁ ଆମେ କ୍ୟାମେରା ବ୍ଲର କରିଦବୁ ଗନ୍ଧ ହଉଛି ଜଲ୍ଦି ଜଳା ଗନ୍ଧ ହଉଛି ଗନ୍ଧ ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର ହଉଛି ଧର ମତେ ଯା ତମେ କଣ କୁହ ମୁଁ ଧରୁଛି ଜଲ୍ଦି ଜଳା ଯିଏ ବି ଏଠି ଅଛି ଆସ କ୍ୟାମେରା ସାମନେ ଆସ ଆମେ ବ୍ୟସ୍ତ ନା କ୍ୟାମେରା ବ୍ଲର କରିଦବୁ କିଛି ଇଏ କରିବାର ନାହିଁ ଏତେ ଜୋର ଜାଳ ପୁରା ମଣିଷ ଗନ୍ଧ ପୁରା ଅଲଗା ପ୍ରକାର ହଉଛି ନା ରାମ ଭାଇ ଜଳି ଆମ ଚାରି ଘରେ ବୁଲୁଛି ହେଲା ଆମ ଚାରି ଘରେ ବୁଲିଲାଣି ସେ ଭାଇ ଲାଇଟ୍ ଦିଅ ଜଳିଲା ଜଳିନି ଭଲ କି ଜାଳି ଦେଇ ପୁରା ପୋଡ଼ି ଦେଇ ପଳେଇ ଏ ପାଳ ଦୌଡ଼ି ଜଳିଗଲା ହଁ ଜାଗା ଖତରନାକ ବୁଝିଲ ବିକାଶ ଏଇ ପାଣି ସାଉଣ୍ଡ ଶୁଭୁଛି ପାଣି ସାଉଣ୍ଡ ଏପଟେ ପାଣି ସାଉଣ୍ଡ ସେପଟେ ଲାଇନ୍ ହେଇ ଗାଈ ପୁରା ଟ୍ରଚ ସାହସ କରି ସରିଗଲାଣି କଣ କରିବା କୁହନି ଭାଇ ଟିକେ ମାରି ଅଳ୍ପ ଟିକେ ମାରିଦେ ନା ମନ ସୁଧା ଫ୍ଲାସ୍ ଚଳିବ ସେପଟେ ଯିବା କି ପଳେଆ ଆମେ ମାରିଦବ ଆମେ ଶାଢୀ ଜଳେଇ ସାରିଲା ମାନେ ମାରିଦବ ଜଲ୍ଦି ଜଳା କଣ କହୁଛ ଭାଇ ପଳେଆ ଜଲ୍ଦି ଜଳା ମାରିଦବ ସେ ଜଲ୍ଦି ଜଳା ତାକୁ ଖେଳା ଭଡ କିନ୍ତୁ ଜଳା ଖେଳିଲେ ସିନା ଜଳିବ ଜଲ୍ଦି ଖେଳ ଆରେ ତ ଖେଳା ଧର ଆଖସ ମାରିଦବ ରେ ରାତିରେ ଆଜି ମରିଯିବ ତମେ ରାତି 2ଟା ହେଲାଣି ଆସିକି ଆଜି ପୁଣି ପୂର୍ଣ୍ଣିମାରେ ଭାଇ ପୂର୍ଣ୍ଣିମା ନା ଇଏ ନା ଆଜି ଅମାବାସ୍ୟା ରାତିରେ ନାଇଁ ଜହ୍ନ ଦେଖ ଭାଇ ଦେଖ ରାତିରେ ଜହ୍ନ ନାହିଁ ଉପରେ କୋଉଠି ଗାଈ ରାତିରେ ଗାଈ ଜଳୁଛି ୱେଟ୍ କର ଟିକେ ଅଛି ତ ମାରିଦବ ରେ ଜଲ୍ଦି ଜାଳ ସେ ମାରିଦବ ରେ ଜଲ୍ଦି ଜାଳ ଗାଈ ସଇଲେ ଆଉ ଟିକେ ଆମେ ଏ ଜାଗାରେ ରହିହବନି ଭାଇ ତୁ ଜଲ୍ଦି କଣ କର ନହେଲେ ପାଖରୁ କେତେ ଗନ୍ଧ ହେଲାଣି ବେଶୀ ବଣ ଆମ ଚାରିଆଡକୁ ଜଲ୍ଦି ଜାଳେ ମାରିଦବ ଆଜି ତ ମରିବ ଆଜି ହେ ପ୍ରଭୁ ମରିଯିବ ଆଜି ତମେ ସବୁ ମରିଯିବ ଜୁମ୍ କର କିଏ ଅଛି ଧର ତ ଇଏ ମୁଁ ଜୁମ୍ କରୁଛି କିଏ ତା ପାଖରେ ଅଛି ନା ନିଆଁ ପାଖରେ କିଏ ବଇଛି ଗାଈ ଦେଖ ଭାଇ
হ্যাঁ কি বইছে না ସେ ଲାଗି ଦେଖ ওই দেখতে কলা ছাই সে টর্চ মার এইটি আউছে আউছে পড়ে আছে সে গাইছে পড়ে আছে নিয়া জলছ সেমতি গাইছে নিয়া জলছ ভাই পড়ে পড়ে কଣ কହୁଛ ପଳେଆ ଆଉ ରହିହବନି ସେ ଏବେ ଆମେ ନୁଗା ମାନେ ସେ ଖୋଜିବ ଆମକୁ ଦବ ଗାଇଛ ହେଲା ବଇଜ ଆମେ ରହିଲୁ ଗାଇସ୍ ନିଶ୍ୱାସ ଭାଇ ପାର୍ଟ 2 ଭାଇ ନିଶ୍ୱାସ ନେଉନି ରହିହବନି ଆଉ ଭାଇ ନିଶ୍ୱାସ ନେଉନି ରୁହ ନୁଗା ଯାଇସାରିଲୁଣି ସେ ଆମକୁ ଏବେ ଆଟାକ୍ କରିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବ ହେଲା କି ରହିଲୁ ଗାଇସ୍